अयो राधंधरा अयो राधंधरा एमती करनी मु कही मत फूल तोड़ा बेड़े अन्य मनस्कर तुम जमार डाकबनी ना कि कहबनी ए सखी मत छाण मत छाण कहूँ ना ना तुम सहित कथा हेबिनी छाण सखी अरे छाण एका एका फूल उतर रे ए प्रथमे तमें कह तमें किए मो सखी मारी कुआड़े गले मो बिना अनुमति रे मो फूल उद्यान को पशिवा साहस केमती कल कथा कर्णरे शुणी कर्नाटक राज्यर सेनाध्यक्ष देवु सलमान का नाम हाँ बोलो शहीद देवु सलमान बुझल सुंदर एबे कह तमे किए तुम घर कौठे पिता मोर कहते अचिना अजना मनीष को परिचय दबाटा उचित नुह हेले तुम भल कथा ये हम तुम जिते शीघ्र हो आम फूल उद्यान छाणी चली जाओ तुम्हें सतरे बांधवे तो गोटाए चाउल गढ़ा देखा स्वर्ग रूपसी पर बांधवे आलो मु ते बहुत भल पाए हेलो बहुत बहुत भल पाए आलो टिके शुणी जा मु ना तोते कथाटे कहबे हेलो मु तोते बहुत भल पाउछे टिके शुणी जा हेलो देख एमती कहे घोरे बोलो मुझे तुमको शेष थर बुझाऊँगी जदि तुम ये फूल उद्यान न जाइछ ताहले तुम गंडी मुंडी खंड खंड करी मु तुमको जो आसी से पठेदेवी तुम चली जाओ अरे सेमती कथा कहना मो ना तोते बहुत भल पाए आई लव यू
ସତରେ କହୁଛି ମୁଁ ତୋତେ ବହୁତ ଭଲ ପାଏ। ମୁଁ ଚାହୁଁନି ତୋର ମୋର ଗୋଟେ ଖରାପ ସମ୍ପର୍କ ସବୁଦିନ ପାଇଁ ରହିଯିବ। ସେଥିପାଇଁ ମୁଁ କହୁଛି ତୁ ଭଲରେ ରାଜି ହେଇଗଲେ ବାସ୍ କାମଟା ଖତମ। ମୁଁ ତମ କଥାରେ ଏକମତ ନୁହଁ। ହ୍ୟାଲୋ କିଛି କରିବିନି ଲୋ, ଖାଲି ମାପଟା ନେଇଯିବି। ଏକୁଟିଆ ଝିଅକୁ ଦେଖିକି ଏମିତି କରିବା ପାପ ନୁହଁ, ପାପ। ହ୍ୟାଲୋ ମତେ ଭଲସେ ତୁ ଜାଣିନୁ, ମୋ କଥାଟା ସିଧା ଆଉ କାମଟା ପୁରା ବଙ୍କା। ଓ ଯୋଉ ଜାଗାରେ ଠିଆ ହୁଏ ଆଲୋ ସେ ଇଲାକାଟା ପୁରା ମୋର ହେଇଯାଏ। ଆଉ ତୁ ବି ବର୍ତ୍ତମାନ ମୋର ହବାକୁ ଯାଉଛୁ। ଆଲୋ କିଛି କରିବିନି, ଖାଲି ବାପଟା ନେଇଯିବି ପୁରା ସ୍କେଲରେ। ଦେଖ ମୋ ଉପରେ ଦୟା କର, ମୋ ପାଖରେ ବି କେହି ନାହାନ୍ତି ବୋଲି ଏମିତି କରୁଛ। ମୁଁ ତମ ପାଦ ତଳେ ଧଇନି ରଖୁଛି। ଏକୁଟିଆ ଝିଅକୁ ଦେଖିକି ଏମିତି କରିବାଟା ଭଲ ନୁହଁ। ଛାଣିଦିଅ ମତେ, ଛାଣିଦିଅ। नहीं छड़ू हमें, नहीं छड़ू। क्या छड़ू हमें? ଶୁଣ ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ। କାଲିକି ତମର ବି ମା ଅଛି, ଗୋଟିଏ ତମର ବି ଭଉଣୀ ଅଛି। ତା ସହିତ କି ଏମିତି କଲେ କଣ ତମକୁ ଭଲ ଲାଗିବ? ମୋ କଥା सारी मते प्रभुतार दौतु तू जानेनु मो जेमिति खराब लोक तोते ସେଥିପାଇଁ କହୁଛି ତୁ ଭଲରେ ରାଜି ହେଇଯା। ମୋର ମୁଣ୍ଡଟା ଯଦି ଗରମ ହେଇଯାଏ ଏମିତି ଘାଣ୍ଟିବି ଲୋକଙ୍କ ଆଗରେ ମୁହଁ ଦେଖାଇ ପାରିବୁନି ଲୋ। ଦୟା କର, ମୋ କଥା ଥରୁଟେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର। ମୋତେ ଛାଣିଦିଅ, ମୋତେ ଛାଣିଦିଅ। ମୁଁ ଚାଲିଯିବି ସେ ରାଜ୍ୟକୁ। ମୁଁ ତୋତେ ଜମାରୁ ଛାଡ଼ିବିନି। ଆଲୋ ଶୁଣ, ମୁଁ ତୋତେ ତୋ ରୂପ ଲାବଣ୍ୟରେ ଏତେ ପାଗଳ ହେଇଯାଇଛି ଆଉ ମୁଁ ତୋତେ ଛାଡ଼ିବାର ପ୍ରଶ୍ନ ନାହିଁ। ଆଲୋ ଶଶୀ ମୁଖୀ ଶୁଣେ ଯା କଥାରେ ମମ ହୃଦୟରେ ଦିଅ ନା ବାଧାରେ। हसी हसी गोरी कर तू बरण के पास के मते करुछु बारण। तुम्बे हेले मो घरणे आलो चंद्रमा बदन, तुम्बे हेले मो घरणे आलो चंद्रमा बदन। आमे हस खुशी रे हसी बारस रे मिलना कुंज रे रसे बारस रे मिलना कुंज रे।
যদি হব মাতা পিতা বিতরিব পত্নী হই সাথে থিব মন সংখ্যা দূর হব तुम्हें हेले मघराणी आलो चंद्रमा बदन तुम्हें हेले मघराणी आगो चंद्रमा बदन में एक साथी रे नसीबार सरे मिलन कुंजरे नसीबार सरे मिलन कुंजरे हेलो चलिए हेलो ए रूपसी मो तोते जते बुझेवा कथा बुझे सारी थी एड़के मो मुंडटा जल्दी बिगड़ी गला तोते एमती खुंपा खुंपे में खाली पछताइबो देख शेष थर पर तुमको बुझाई दूची मत छाणी दिया नहीं अब चंद्रा अले एक बापने भी कहले मना करुची माप नेब जे मना करिब बाध्य बाध्य अबे केमिति बे इटा को कहती माप गुरु तमे परा कहूच अलगा प्रकार माप ओ এই কথা गुरु তাহলে এ ঝিওটাকে মু বুঝাই বুঝাই ଆଉ କରୁନି ଯଦି ପାରୁଛ ତୋ ପାଖରେ ମାତ୍ର 3 ମିନିଟ୍ ସମୟ ଅଛି ସେ ଟାଇମ୍ ଭିତରେ ତୁ ତାକୁ ଟିକେ ବୁଝାବୁଝି କର ମୁଁ ଟିକେ ବାହାରେ ଟିକେ ଟାଇମ୍ ପାସ୍ କରୁଛି ଆଉ ଯଦି ନ ବୁଝିଲା ସିଧା ତାକୁ ଉଠେଇକି ନେଇଯିବା ଆମ ରାଜ୍ୟକୁ ବୁଝିଲେ ହ୍ୟାଲୋ যদি ମୋ କଥାରେ ରାଜି ନ ହବ ତାହେଲେ ଜମାରୁ ଭଲ ହବନି ମୁଁ ଆସୁଛି ଏବେ ଚନ୍ଦ୍ରା ମାତ୍ର 3 ମିନିଟ୍ ସମୟ ଅଛି ନହେଲେ ତା ବ୍ୟବସ୍ଥା କରିବେ ରାଜେନ୍ଦ୍ର